संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, वैसे तो आप मन जानत हो भैया कि मैं अभी बाहर प्रदेश में हूँ अपन छत्तीसगढ़ से। तो संगवारी हो, मैं जे प्रदेश में हूँ, जहाँ भी हूँ, वहाँ के आप मन ला आसपास के नजारा दिखाऊँ। संगवारी, अभी रात के वाला जो दीपावली के दिन है, कैसे टाइप के नजारा है तेला संगवारी। तो भैया अपन वीडियो के मस्त बने रहो संगवारी, एकदम दांत लिपुट के गुटका तंबाकू दबा के। तो चलो संगवारी, वीडियो कंटिन्यू मस्त वाला और झकास वाला। तो चलो भैया। संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हमर रूम हरे और ये हमर अन्ना हरे। संगवारी, आप मन देख सकत हो, पिछले वीडियो में देखे हो संगवारी कैसे सोथे भैया। ये अपना पूरा रूम हरे, बेडरूम संगवारी, हमन यहीं सोथन भैया। आप मन देख सकत हो, पूरा पंखा वंखा लगे हे संगवारी हो, ऊपर में भी पंखा है, नीचे में भी पंखा है, पूरा हमन मच्छर मारे के दवाई भी है संगवारी। ऐसे टाइप के नजारा हरे। चलो संगवारी, आप मन ला दिखाता हूँ मैं बाहर के नजारा, ऐसे टाइप के हरे संगवारी हो। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ अपन के छत के ऊपर में। संगवारी, आप मन देख सकत हो यहाँ छत से नजारा भैया, ये साइड के आती साइड संगवारी रेल आ गिस भैया, काय करबे, चीर चार चीर चार बजत हे, आप मन देख सकत हो। तो संगवारी, आप मन देख सकत हो ट्रेन के डिब्बा ब्लास्ट हो गे संगवारी, आते ही साथ ट्रेन आ गे रहिस हे भैया, काय दुख लगो ठेबे। और आप मन देख सकत हो जहाँ लाइट दिखत हे ना संगवारी, वो हरे स्टेशन संगवारी, रेलवे स्टेशन। और ये साइड के नजारा तो आप मन ला दिखा रहे हैं भैया, है ना। तो आप मन देख सकत हो ये साइड पूरा से बकरा वकरा कटथे संगवारी, बकरा मछली वगैरह ये साइड पूरा कटथे। ये साइड पूरा सब्जी वगैरह भी मिलथे संगवारी, है ना। और ये पूरा ट्रेन पटरी हरे और रेलवे स्टेशन। और संगवारी हो, ये साइड के नजारा, ये साइड के नजारा ऐसे टाइप के हरे भैया, है ना। आप मन देख सकत हो ये साइड पूरा सजाइन है ना, ऐसे टाइप के नजारा हरे। वैसे संगवारी, आप मन ला नीचे उतर के दिखाऊँ संगवारी, ये साइड से आप मन ला यहाँ के नजारा दिखाऊँ। और आप मन ला मैं हमर जो काम साइड के नजारा है वहाँ पे दिखाऊँ, जहाँ हमर मशीन वगैरह है वहाँ के भी नजारा दिखाऊँ संगवारी हो। तो आप मन वीडियो में मस्त बन रहो संगवारी, गुटखा तंबाकू दबा के। आप मन देख सकत हो संगवारी कैसे फटाका फोड़थे भैया एमन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो भैया नीचे में कैसे एकदम टेथे भैया, एकदम बोकरा काटे वाला हथियार ला आप मन देख सकत हो दे। ऐसे टाइप के नजारा हरे संगवारी, बकरा काटे वाला हथियार ला एकदम सीधा करत हे संगवारी हो। और ये साइड भूतुर पार्टी बने संगवारी, काय करत हे ते आप मन देख सकत हो, पूरा जलाइन हे संगवारी हो। ये हीरोपंती करत हे भैया ये मन, ये देखो। तो संगवारी, बाहर के नजारा ऐसे टाइप के हरे भैया। अभी मैं रहेंव ये वाला बिल्डिंग में, देखत हव ये वाला बिल्डिंग में, छोटे वाला बिल्डिंग में रहेंव संगवारी, है ना, सबसे ऊपर वाला फ्लोर में। और संगवारी, साइड के नजारा ऐसे टाइप के हरे भैया, ये बड़े बिल्डिंग हरे, ऐसे टाइप से सजाइन हे भैया, है ना। और संगवारी हो, ये साइड रेलवे स्टेशन ये हरे और पटरी वटरी मन ये हरे। ये साइड नया बनथे, वो पार में है दो लाइन, और ये साइड नया बनथे। और ना संगवारी हो, ये जिम वगैरह है संगवारी, अपना जिम लिखिन हे ना, आप मन देख सकत हो अपना जिम हरे। और ऐसे सजाइन हे संगवारी हो, ऐसे टाइप के नजारा हरे, ये साइड भी है, है ना। और बस संगवारी हो, ये साइड पूरा शहर है, पूरा बिल्डिंग है। और ना ये साइड भी हरे संगवारी हो, बिल्डिंग वगैरह मन दिखत हे, आप मन देख सकत हो, ऐसे टाइप के नजारा हरे। अभी मैं यहाँ काम साइड जाने वाला हूँ संगवारी हो, काम साइड के जहाँ हमन मशीन वाला रखे हन, वहाँ जाने वाला हूँ। तो वहाँ के नजारा आप मन ला भी दिखाऊँ संगवारी हो। तो वीडियो में आखिर और बने रहो संगवारी हो, आखिर तक मस्त बने रहो। संगवारी हो, अभी मैं ये साइड के दीवाल में रहेंव संगवारी, अब ये साइड के नजारा दिखात रहेंव। और ये साइड के नजारा, जो ये बिल्डिंग के नजारा दिखात रहेंव संगवारी, आप मन देख सकत हो ये साइड के नजारा। और ये साइड के नजारा में संगवारी ऐसे टाइप के हरे भैया, ये साइड ना पूरा दुकान लगे रहिथे संगवारी हो। आप मन देख सकत हो संगवारी, अतना जोर से साले मन कोन तो पुलिया के अंदर में जाके फटाका फोड़िन, ऐसे टाइप लागथे संगवारी हो, है ना। तो ऐसे टाइप नजारा, ये साइड के तो नजारा आप मन दिखा रहेंव संगवारी, पूरा सब्जी मंडी वगैरह, जहाँ सब्जी मंडी वगैरह है संगवारी, फल वल के पूरा दुकान है ये साइड पूरा, है ना। और ये साइड बकरा वगैरह कटथे, पूरा दिखा रहेंव संगवारी आप मन ला, ऐसे टाइप नजारा हरे। और ये साइड पूरा बिल्डिंग वगैरह है संगवारी हो, और ये साइड पूरा ऐसी दुकान मन है संगवारी, है ना, पूरा लगे रहिथे। और ये पुल हरे संगवारी, काबर कि ये धान पूरा ये ट्रेन है ना, ट्रेन पटरी, तो एकर नीचे नीचे पुल है संगवारी, ये साइड से ऊपर जाने वाला। कोन साले मन यहाँ ना पुल के अंदर जाके फोड़थे फटाका। संगवारी हो, आप मन देख सकत हव, ये जिम हरे संगवारी हो, और ऐसे सजाइन हे, है ना। और ये साइड के नजारा तो आप मन दिखाएंव भैया, शायद अभी बिंजो उंजो है, बैंजो बजत हे। संगवारी हो। अच्छा, और देखो संगवारी हो, यहाँ कुछ होने वाला है संगवारी हो, है ना। पूरा सजाइन हे काय ते, ऐसे टाइप लागथे मोला। ये साइड पूरा दिया वगैरह जलाए हे संगवारी, आप मन देख सकत हव। ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, ये साइड पूरा ऐसे सजाइन हे संगवारी हो, है ना। ऐसे टाइप के पूरा ये साइड पूरा सजाइन हे संगवारी हो, सब झन अपन अपन लाइट से संगवारी हो, है ना। संगवारी हो, एकदम चुकुर बुकुर, चुकुर बुकुर लाइट सजा दिखत हे, आप मन देख सकत हव, है ना। ऐसे साइड पूरा ए धान पूरा ये टाइप के हरे, पूरा घर मन में सजाइन हे संगवारी, पूरा झालर झालर वालर ऐसे देन टांगिन हे साइड में। पूरा देखो संगवारी, साइड पूरा में जे झालर टांगिन हे संगवारी, ऐसे टाइप के नज़ारा हरे, है ना। ऐसे ए साइड पूरा लगाइन हे, पूरा बल्ब वल्ब पूरा है। संगवारी हो, मैं थोड़ा सा आगे आगे हंव भैया, और जहाँ हमार मशीन है वहाँ जात हंव। तो आप मन देख सकत हव, इस साइड के नज़ारा ऐसे टाइप के हरे। और ना संगवारी हो, और इस साइड से ट्रेन आथे भैया, आप मन देख सकत हव, पटरी से अभी लागथे यही स्टेशन में रुकही तेकर मारे संगवारी थोड़ा सा धीमे धीमे आथे, है ना। तो आप मन देख सकत हव संगवारी कैसे धीमे धीमे चलथे। वैसे अंधेरा के मारे तो कुछ दिखे नहीं संगवारी हो, लेकिन का करबे भैया, पास आही तब पता चल जाही, है ना। ये देखो संगवारी, पहुंच गे ट्रेन ह। लागथे संगवारी, ट्रेन यहीं रुकही, यही वाले स्टेशन में रुकही और आगे जाही। पूरा लंबा है संगवारी, इतना लंबा है भैया। रुकही, ओकर बाद में आगे जाही, ऐसे लागथे मोला, है ना। चलो भैया, आगे बढ़थन हमन मस्त वाला। और संगवारी हो, इस साइड के नज़ारा ऐसे टाइप के हरे भी आप मन देख सकत हव। जो तरिया के पार में संगवारी दुकान खुलिन हे, ठेला बैठ, का बोले से ठेला वगैरह है मस्त, कुछ कुछ सामान है, बीड़ी है, तंबाकू वगैरह बेचथे भैया, गुटखा वगैरह, है ना। और वही रास्ते से होके मतलब जाना है अपन के जगह में संगवारी, जहाँ हमार मशीन वशीन है वो साइड, है ना। इस साइड है मस्त वाला। और मोर पीछे से ट्रेन चलथे संगवारी, अभी तो आप मन ला मैं दिखा रहे हूँ, फिर आगे बढ़थन। चलो संगवारी हो। संगवारी हो, अभी मैं ओकर रहे संगवारी, अभी हम ऊपर में पहुँचे, आप मन देख सकत हो, भैंसा मन ल इंचे बांध दिन संगवारी हो, मस्त वाला। और संगवारी हो, हमार मशीन कंटेनर वगैरह इस साइड है। और ना संगवारी, इस साइड के नज़ारा आप मन देख सकत हो, ऐसे टाइप के हरे भैया। इस साइड भी पूरा लाइट वाइट सब में लगे संगवारी, सबको घर में झालर वालर लगा दिन, मस्त वाला झकास वाला आप मन देख सकत हो, है ना, ऐसा टाइप के नज़ारा हरे। और हमार कंटेनर है हरे संगवारी हो, अरे ये हरे कंटेनर संगवारी, आप मन देख सकत हो, है ना, ऐसे टाइप के नज़ारा हरे। और हमार मशीन वशीन मन ए साइड है संगवारी हो। ये मशीन अंधियार के मारे कुछ नहीं जनाथे संगवारी, का दुख ला गोठियाबे भैया, है ना। ये हमार मशीन हरे और ये हमार कंटेनर जो भी सामान है वो वाला। और ये साइड कुछ होथे भैया, है ना, इतना जोर से क्रिकेट टाइप के लागथे भैया। और ना संगवारी हो, ये साइड पूरा आप मन देख सकत हो, ऐसे रंगीन रंगीन लाइट वगैरह लगे हे संगवारी हो, ये साइड है ना, हमार मशीन के पास वाला के घर मन ऐसे टाइप के नज़ारा हरे भैया। और ये साइड पूरा हरे घर मन, बिल्डिंग मन है। और ये साइड पूरा तालाब है, तालाब ला तो आप मन ला मैं दिखा रहे हूँ संगवारी हो। और अभी मैं हा तालाब के पार में संगवारी, इतना बड़े चौड़ा है तालाब, है ना, ऐसे टाइप के नज़ारा हरे। तो संगवारी हो, अभी हम तालाब के पार में और आप मन देख सकत हो, इतना बड़ के है तालाब के पार है, इतना चौड़ा है। और ये तालाब ला तो आप मन ला दिखा रहे हूँ संगवारी हो, ये साइड पूरा लंबा है तालाब के पार, ये साइड पूरा पुल वगैरह बने संगवारी हो। और लोहा पुल ए धान ब्रिज है, जहाँ हमला काम करना है वो साइड है ना। और ये साइड भी पूरा है संगवारी हो, घर मन है, ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी हो। और मैं कुछ देर तक यहीं रुकहूँ, ओकर बाद वापस रूम में जाहूँ संगवारी। आज यहाँ नहीं सोना है, ऐसे बोलिन हे, मतलब आज छुट्टी है भैया, ड्यूटी नहीं करना है आज, मतलब नहीं सोना है कंटेनर के ऊपर में, आज रूम में जाके सोना है मस्त वाला। तो संगवारी हो, हमार वीडियो कैसा लगिस आप मन ला कमेंट बॉक्स में बताओ संगवारी हो। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक फाइक जरूर मारो संगवारी हो। आप मन देख सकत हो खेत के पार में नहीं, तरिया के पार में संगवारी हो मोटरसाइकिल चलथे। और संगवारी हो, ऐसे टाइप के नज़ारा हरे भैया। चलो संगवारी, वीडियो रखथन यहीं तक के, मिलबो हमन अगले वीडियो में। तब तक के लिए आप सब्बो झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।